कस लगे हे तेहा। अरे हाँ हो गा मुनीम, पता हे, तैं ह तो मोर बर भगवान अस भगवान। हाँ, त एमा तोरो फायदा होय अउ मोरो फायदा होय, तसने काम करबे। त गांव के सरपंच होय के नाते मैं कोटवार ला कह दे हंव हांका पारे बा कि चौर खुल गे हे, जावा चौर झोंकाय आ कहिके हांका पार दिही। हाँ, हाँ, ठीक हे गा। हाँ, त जैसे ही चौर झोंकइया मन आही ना, त ओमन ला फेकलहा बीन के उठाय वाला चौर ला शुरू देबे, अउ नित्ता वाला चौर ला बचा के रखबो, ताकि झटका पैसा कमाय बा ओला ब्लैक म बेच सकन। अरे हाँ हो गा मुनीम, सेल्समैन मन के तो इही कमाई हे। हाँ? अउ ना, ओ चौर तोरे के मशीन के पूरा इंतजाम हो गे हे, हमन के हिसाब से ओला पूरा फिट करवा डारे हन। हर राशन कार्ड पीछे ना, ओमा हमन ह 5 किलो चौर मार डारबो, कोनो ला पता तक नहीं चले। हाँ, हाँ, शाबाश बेटा, शाबाश, तैं तो मोर ले आगे निकल गे हस। 500 झन राशन कार्ड धारी हे हमर गांव म। चिल्हर नइ हे कहिके ना, सब झन जगह 5-5 रुपया एक्स्ट्रा भी लेना हे। अउ चना दाल आहे ना, तेला मत निकलवाबे, गोदामेच म रहन देबे, ओला नइ बांटन। हाँ हो गा मुनीम, 2 महीना के चना दाल ला ना रोक के रखबो ओला। 2 महीना के चना दाल ला ना कोई नी देन, आन गा जाके ना ओला दुकान म बेच के आबो। अउ कोनो कही ना कि अंते कोती देथे चना दाल, हमर गांव म कइसे नी देथे कही, त ओमन ला बताबो, हमन कोती अपडेट नी होय हे कहिना हे। हाँ? हाँ, हाँ, तैं ठीक कहत हस। ले चला बाते छोड़ी चौर झोंकइया मन हा। शुरू होही ना चौर झोंकाय ते मन ला खराब खराब वो भुइयां के उठाय नी अंती ला दे देबे। हव ना, ठीक हे गा मुनीम। मार, मार, मार रे बच्चू, मार रे, ओ दे पीछू कोती आथे, बच जाही फेर, मार, मार। रुक, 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 मार, मार, मार। कभर मारबे, कभर मार, हेडशॉट पड़ी एक्के घा मा। दादा, मोला तो पीछू कोत ले मार दिस बे। अबे बच्चू, आना रे, आना रे, महूं ल बचाना बे। आ जल्दी, आ जल्दी, रिवाइव दे। साले लुबरा सही खेलत हस त मरबे नहीं त अउ का होही। एती अब्बड़ झन हवे, महूं नहीं आ सकत तोर बचाए, मर दोती तैं हा। ददा गा, मैं तो मर गे हें। मोर तो गेम ओवर हो गे। ए पाती पूरा रैंक ह सफ्फा घट जाही। अबे अच्छू भैया, अब तैं मोबाइल चला डारेस त दे ना बे महूं ला, थोकन महूं मोबाइल चलाहां। भाग बे साला बारूद ए करा ले। देखत नहीं हस एती मैं गेम म कतका हारत हंव, तैं हव मोर दिमाग खराब करत हस। भाग ए करा ले, मोबाइल म चार्जिंग नहीं हे। तोर मोबाइल म चार्जिंग नहीं हे त दे ओला मैं चार्जिंग म खोद देथंव, तेकर बाद चलाहां। मोला ना यूट्यूब म सीजी आरके टून्स के ना कार्टून वीडियो देखना हे, अति मस्त लागथे। दे ना थोकन महूं मोबाइल चलाहां, तेकर बाद तैं गेम ला खेलत रबे। साले बारूद तोला एक घा म समझ नहीं आथे, हमन के पेपर हे, रात के हमन पढ़बो। त अभी हमन ला चुपचाप गेम खेलन दे। अबे दे देवा ना थोकन, एकेच कनिक तो बस चलाहां कहत हंव, दिन भर तो तुमन गेम खेलतेच रथा, महूं ला एको कनिक चलान दे दे करा मोबाइल ला। साला बारूद तोला एक घा म समझ नहीं आय। पटक दहां मोबाइल ला तोरे ऊपर मा। भाग बे ए करा ले। अबे साला, ओ दिन भर तुच मन ह चलात रथा मोबाइल ला, मोला एको कनिक छुअन नहीं देवा, दिनेश भाई गेम ला खेलत रथा तुमन ह। मने जाना देवा महूं ला मोबाइल चला, नहीं तो मैं पापा ल बता दहां, नहीं तो जावा मोरो बर नया मोबाइल लेके आवा, मने जाना हा। मने जाना देवा। जे जे मन चौर नी झोंकाय, ते मन जाके झोंका लहा, आज सोसाइटी खुल गे हे हो। भाग साला बारूद, कुछ नहीं मिले तोला। नानमुटी हवस अभी, मोबाइल चलाय के लइक नहीं होय हस। जल्दी चल दिहा ग्राम पंचायत म चौर झोंकाय। जम्मो वार्ड के ला एक्के संग देथे। ए टूरा हो, सुनात नहीं दोती कोटवार हांका पारत ते हा। जावा जल्दी चौर झोंका कहा, नहीं तो बाद म भीड़ हो जाही। लझरा कस पड़े हे मोबाइल ला चलात, देवा तुमन के मोबाइल ला देती। चौर झोंका कहा तेकर बाद चलात रहिहा। भई गे ना हो, थोकन खेलन दे, बाबू ला भेज देना चौर लाय बा। तोर बाबू ह नहीं हे घर मा, जावा तुमन ले कहा। हाँ, हाँ, ले जात हन ओ, जा तैं अपन काम कर। जा रे बच्चू, राशन कार्ड वाला लेके आबे। मैं झोला ल धरत हंव, साइकिल ला निकालत हंव। हाँ, जावा, जल्दी लेके आ, मैं कोला कोती जात हंव, अपन काम ला करिहां। तैं बे साले अच्छू, काबर कहे चौर ले जाबो कहिके, अब जा तैं हा अकेल्ला। मैं तो नहीं जावां, मैं हा गेम खेलिहां। अबे तैं टेंशन मत ले, हमन ला दुनों कोई जाय नी लागे, बारूद के रहत ले। जा भाई बारूद, सोसाइटी ले चौर लेके आबे रे। चौर लेहे मैं नहीं, तुमन जाहा, अउ देवा तुमन के मोबाइल ला, तुमन के हाथ ले चलाहां मैं हा। उसने त बाबू ले हमन मोबाइल ला धर के जा नहीं सकबो। हाँ, त मैं नहीं जावां, जावा तुई मन हा। जा ना बे बारूद, तैं चौर लेके आबे ना, त तोला 2 घंटा ले ना मोबाइल चला दिहां। जा ना बे बारूद, हमन हा फ्री फायर खेलत हन रे अभी। हमन के मैच हा बचे हे। तैं हा अगर आज चौर लेहे जाबे ना सोसाइटी, त हमन अच्छू दुनों रोज 2-2 घंटा मोबाइल ला चला देबो तोला। हे, सही मा अगर मैं चौर ले जाहां त 2-2 घंटा रोज मोबाइल चला दिहा का बे बच्चू भैया? हाँ हो बे बारूद, हाँ हो, रोज देबो। हाँ त लेवा तुमन हा गेम खेला मोबाइल मा मस्त, मैं चौर लेके आत हंव। अउ नहीं दिहा ना मोबाइल चलाय बर त सोच लहा, आतंक मचा दिहां मैं हा। देबोन कैसे नहीं बे बारूद, कहत हन त जबकि जा जल्दी तैं चाउर लेके आबे। हाँ, हाँ, लेवा मैं जात हँव। वे अल्लाह मियाँ दाल वाला, मेरे को इस महीना नया बोरा का चावल निकाल के देती रे बाबा। मियाँ, पिछले महीना तुम लोग मेरे को भुइयां में गिरे वाले चावल को तुम लोग उठा के दे दिए थे, सफा गोटी माटी मिला हुआ था उसमें। तुम लोगों के चक्कर में तुम्हारी भौजी दुबई मेरे को बहुत गाली दे रही थी, कैसे कैसे चावल को ले आए हो बोल रही थी। आओ, देख गा बीबी, जसना चाउर ऊपर कोती ले भरा के आथे, तसने वाला चाउर ला हमन तुमन ला देथन। एला कोई हमन अपन घर में ला के नहीं बनावन। वेला, लेकिन मुनीम मियाँ, जब ट्रक से चावल को नीचे उतारते हैं तो उसमें बहुत सारा चावल गिरता है। तुम लोग उसी को उठाकर बोरी में भर के लोगों को देते हो, जो कि बहुत ही गलत बात है। मियाँ, उसमें बहुत सारा गोटी माटी होती है, जिसको खाने से हम लोग बीमार पड़ सकती है। अरे यार हबीबी, तोला चाउर लेना हे त ले, ज्यादा कचरा कइया मत करे करा। नी तो ना, ज्यादा करबे त पाती चाउर नी मिले तोला। अरे नहीं रे दाल वाला भाई, अपना हबीबी बेचारा गरीब आदमी है रे बाप, उसके घर में वो चुरता है तो खाता है। दे दो रे बाप, उसे चावल दे दो रे बीड़ो। हाँ, त जसना चाउर मिलत तसना ला लेगा चुपचाप, नी तो राशन कार्ड ले ना तुमन के नाम ला निरस्त करवा देबो। तुमन ला पता नहीं है का, पूरा दिल्ली तक पहुंचे हमन के। वे अल्लाह दाल वाला भाईजान, ऐसा बिल्कुल मत करना रे बाबा। अगर तुम मेरा कार्ड निरस्त करवा देगी तो मेरे को चाउर नहीं मिलेगी और मेरा डौकी लइका पूरा सब के सब लोग भूखा मर जाएगी। त जसना मिलत तसना चाउर ला लेग। अउ एका ज्यादा कचरा कइया मत कर। हाँ, हाँ, मुनीम मियाँ ठीक है, जैसा चावल है उसी को दे दो, हम लोग निमार निमरी के खा लेगी। चला बे, हबीबी के चाउर ला तौला रे, अउ 5 किलो कम चाउर दहा एला, अउ शक्कर ला 1 किलो के बजाय एक पौवा बस दिहा। जा गा हबीबी, तोर चाउर तौला गे ओती। चल, चल, संजू बाबा, जल्दी अंगूठा लगा, नहीं तो सर्वर डाउन हो जाही। हाँ, हाँ रे बीड़ो। हाथ ला बने पोंछ के लगा अंगूठा। अरे भाई दाल वाला, क्या हो गया रे बाप? तोर अंगूठा आत नहीं है, गांजा पी पी के सफा हाथ ला खिया डारे हस। अंगूठा ला बने पोंछ के लगा मशीन मा, नहीं तो चाउर नहीं मिले तोला। अरे हर बार तो आ जाता है रे अंकल, लेकिन ऐसा क्या हो गया जो इस बार नहीं आ रहा है? मोला तो लागत है कि सरकार मन हा तोर नाम ला गरीबी रेखा वाला कार्ड से हटा दे हे। अरे वैसा कैसे हटा देगा रे बीड़ू? अपन तो मुश्किल से महीने में 5000 रुपए कमाता है। इधर सरकारी कर्मचारी लोग जो महीने में लाखों कमाते हैं, उनको तो बोरा बोरा चावल मिल रहा है। तो मेरे जैसे कंगाल आदमी का राशन कार्ड निरस्त कैसे हो सकता है रे बाप? ए सरकार के काम ला सरकार जाने, हमन नी जानन, हमन के काम सिर्फ चावल देना है। अउ तोर नाम है कि नेट में दिखत नहीं है, सर्वर में मिलत नहीं है, त तोला ये महीना चावल नहीं मिले। जा भाई, जे तैं हा चावल झोंकाय अगले महीना आबे, हो सकी त कोशिश करबो तोर नाम ला चघवाय के। अरे मेरे को तो ऐसा लग रहा है ये सब साँड़ पत्ती तुम ही लोग का किया धरा है, तुम ही लोग कुछ गड़बड़ किए होंगे। तोला एक घांव समझ नहीं आत का रे गंजेरी टूरा। झन गांजा के असर ह तोर दिमाग में चढ़ गे हे। देख संजू बाबा, अगर ते चाहत हस ना कि तोर कार्ड सही सलामत रहे करके, त तैं हा चावल लेगे अब अगले महीना आबे, अउ ज्यादा कचरा कइया मत करे जगह। नी तो ठीक बात नहीं बनही, जीवन भर में कभू चावल नहीं मिले तोला सरकारी वाला। अरे सत्ता तुम लोग के हाथ में है तो जो भी करना है वो कर लो ना रे बाप। अपन गरीब आदमी का क्या जाएगा, आज नहीं तो कल बिसा के खाएंगा। ले चल त भाई के निकाले का ले, ज्यादा टाइम मत कर, भीड़ हो जात हे। दे यार दाल वाला चाउर दे, अब मोर पारी आगे। अउ मोर पिछला पाती के 1 किलो शक्कर अउ 10 किलो चाउर रुके हे, अउ एक पाकिट अमृत नमक। दे ये पाती सब ला लेके जाहाँ। आय, करिया काका, तोर पिछला पाती के 10 किलो चावल अउ शक्कर नमक हे ना, ओह तो सरकारी कोटा मा वापिस होगे। त तोला तोर पिछला महीना के चावल अउ शक्कर वाला मन ह नहीं मिले, ए महीना के ह बस मिलही। हे, का कहे? काबर नहीं मिलही? आय, करिया तोला टाइम माना इस ले हे। तैं नी आस त दब गे गा, वापिस होगे सब हा, अउ तोरे छनी बहुत झन के होए। उसना कैसे वापिस हो जाही? मैं हा बाबू रे, चाउर, शक्कर, नमक, सबके पैसा दे डारे हा। अउ साथ ही साथ अंगूठा अउ सिग्नेचर घलो दे डारे हा। अउ लास्ट में मोर फोटो घलो खींचे रहे। मोर जतका जानकारी ला सबमिट करे के बाद तैं मोला सिर्फ 20 किलो चाउर ला देहे रहे। अउ बाकी के 10 किलो चाउर, शक्कर, नमक ला बाद में ही करके बाद में दिहा कहे रहे। अरे बेटा काका करिया, ऊपर कोती ले अपडेट होथे तभे हमन चाउर ला देहे सकथन, जब तक अपडेट नहीं होय तब तक ले कोई चाउर ला देहे नहीं सकन। अउ बीच में तो जे मन ला देहे बर बचे रहिसे, जे मन के चावल शक्कर तुमन से ही छूटे रहिसे, ओ मन ला तो देत रहेन। त तैं झोंकाय नहीं आस तेला तैं समझ गा। हे, त हमन ला जानकारी नहीं मिलिस त कति कोत ले आबो गा? तुमन ला घोर घोर के चाउर ला बांटत हा त तुमन ला हांका परवाना चाहिए ना भाई। हाँ, हाँ, हाँ यार। अंगूठा, फोटो अउ सिग्नेचर लेथस, तेकर बाद आदमी के चाउर तो निकल जाथे ना। त वो ह कहाँ ले वापिस होही? अरे गोल्डी, तैं मन के पॉइंट ला समझस नहीं भाई। जब हमन ह अपन बचे वाला चाउर ला बीच में लेहे नहीं आन ना, त ए मन ह ओला बेच के खा देथे। ए मन ह जानबूझ के उसने आधा चाउर ला रोक के रखे रथे। हाँ, त ठीक है भाई बारूद, मोर लेन देन है ना बहुत ज्यादा गड़बड़ात हे। ए मन ह हर महीना के उसने रोक के रख देथे। मैं ह जात हँव बाबू ल बलात लाहूँ। साला अपन मन ह हमन के चाउर ला रोक रोक के दुकान में बेचत हे। हाँ, हाँ, जा तो बाबू ल बलाबे, बने चमकाहा ए मन ला। हाँ? जावा न त कोन ला बलाहा त बलवा लेवा। तुमन सोचत हा कि तुमन के 10 किलो चाउर ला खा के हमन अमीर बन जाबो। बन जाबो नी, बन गे हा तुमन ह उसने खा खा के। जात हँव मैं अपन बाबू ल बलात लाहूँ। आवा ना गुरुजी, तुहा ओकरा का बखाए हा? हाँ, हाँ, लेवा चला, पहिली मोर अंगूठा लेवा, मोला जल्दी जाना हे तोती। हमन एती अतका बेर ले लाइन म खड़े हन, ते मन चुते हन। अरे, मोला जुआ खेले जाए बर टाइम होथे, मोर बाद झोंकाहा तुमन हा। घुस दोती आघू ले, कतका बेर के खड़े हन हमू मन हा लाइन म। हमू मन ला घर म जाके मोबाइल म गेम खेलना हे, कइसे रे गोल्डी? हाँ, हाँ, हाँ हो। ए दार वाला, अच्छा सुन, जल्दी हमन ला चाउर दे, हमन कतका बेर के लाइन म लगे हन। तुमन ला समझ नहीं आथे का रे लइका हो, गुरुजी ला जुआ खेले जाए बर टाइम होथे ता। पहले गुरुजी मन ला झोंकान देवा, तेकर बाद तुमन ला देबो चाउर ला। हमन ह पहली आए हन त हमन ला पहली दे, अगर गुरुजी हमन ले पहली आतिस त पहली ले जातिस त सका जातिस। हाँ, हाँ, ओतको म जुआ खेले बस जही। कोई बखर फंदे नहीं जाए। हाँ, अउ अपन ह आघू ले आए रहतिस त हमन ला लेगन देतिस का? अबे ये, ये सोसाइटी म चाउर ला मैं ह देथंव मैं, त कोन ला शुरू देना हे, कोन ला बाद म देना हे, तेकर फैसला मैं करिहां, तुमन नहीं। चाउर देथस त कइसे बे? तुमन इहाँ के कोई मालिक नो हा, नौकर आ नौकर। अउ नियम धरम से देवा ना भाई, जे शुरू आए तेला शुरू देवा गा। ए टुरा ह नान बुटी ने अउ अति जबान लड़ात हे। मार तो गा मुनीम दू चार थपड़ा ए टुरा ला, तभे चेतही ए हा। ए टुरा सहीच म मारिच म चेतही कस लागत हे, रुक ए देथंव दू चार थपड़ा। बने पीट साले मन ला, नान बुटी नी अति जबान लड़ात हे। अउ कहात हे चाउर ला बेच के खाथे कहिके, ए लेवा अउ। साला ओ चाउर ला बेच के खाता, बेईमानी करथा। हमन शुरू आयन त हमन ला चाउर नी देया, का गलत बोले हन हमन हा? ऊपर से हमन ला पीट देया। आई दाई, कतका पिरात हे। अम्मा। देखे ना साला, ओ जात हंव मैं बलात लाहूँ। तुमन ला अति मार खावा। चल रे गोल्डी, चल। जावन तबे भैया ओम प्रकाश और पूर्णिमा बाई सोनकर, डीजे लालू पेरा तो रायगढ़ से, विराट यादव मुनुन से, तिलक खरोरा से, ललिता रायपुर, धनु साहू पंडातराई, भाई बिहारी लाल साहू कोरबा, पप्पी यादव और राजेश ढिवा टोनाटार से, कमल देवांगन चंद्रपुर से, आकांक्षा जायसवाल सिवनी चांपा, भागीरथी हिरवानी अशोकनगर रायपुर से, बिलासपुर से सचिन भैया, राजेश कश्यप, मानसू और गंगा देवांगन पेंडावन से। जे मोर व्हाट्सएप ग्रुप से जुड़िहा, ओकर ले लिंक कमेंट बॉक्स में है, और वीडियो ला लाइक कर दिहा यार, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दिहा। जय जोहार।